कुछ खाए के मन नइखे करत। साझी खन का बनाई का ना बनाई बुझाते नइखे। पेट में जवन खातनी तवन पचते नइखे। अरे ये मम्मी का बनाई जी? काहे नहीं की बतावत कि का बनाई? तोरा अखिया से नइखे लौकत कि घर में राशन आइल बा, कोटा के पे चाउर धइले बानी फटक के, तो उहे बना ले। अरे ये मम्मी कोटा के चाउर खाए के मन नइखे करत। भात गील हो जाता, दू कैसन महकता। हम ना खाम कोटा के चाउर। कोटा के चाउर बसाता तो बासमती के चाउर बना ले। हम कहां से लिए? जितना हमरा लगे पैसा रही उतने लायक नु लिया है। कल 100 गो रुपया रहे तो कोटा के चाउर उठा के लेके आई, तो ओहू में से बनाओ। जवन बनता घर है तवन तो सब नदे में जाता, खाली देखार में बनता कि कोटा के भात बनता, कोटा के चाउर बनता वे। लेकिन तहन के खात थोड़ी ना बाड़ू सा। जवन मर्जी तवन अपना भातार से मंगा के चोरा के खाता रुसा। खा के गाल पुआ खान मनैले बाड़ू सा। आ उतराइला मन से पूछत रे कि ये मम्मी का बनाई? अरे ये मम्मी काहे ये ना बोलतानी? हमार देख के रुआ का जरतानी? आपन देहिया देख के जरी ना। रोज 4 गो चंपरास रुआ खातानी। चंपरासवा आवेला खाए खातिर तुम देख के रुआ का जरे जानी। कमे बोल कमे। एक साल में एगो चंपरास लइका किन के लिया देलस तो वे तोरा आँखी में गड़ल बावे। ओकरा बाद थोड़ी ना हमरा के चंपरास लागेला। आवे दे हमरा बेटा के, तब नु हम अपना बेटा से कहतानी कि तू हमरा के कितना चंपरास किन के लिया के देता रह, हम कितना खातानी। त का एगो रवसी कोइतिया करेम? हम ना करेम कि हमरा वो गाल देख के हमर देख के वो जरतानी। ई सब कमी हमरा लइका में नु बा। एगो चंपरास किन के लेके आवेला हमरा के खाए खातिर, त अपना मेहरारू से फुसलावेला कि माई के चंपरास किन के ले आइल बनी। आवत तब नु ओकरा से हम पूछतानी कि तू हमरा के एक साल में कोई गो चंपरास किन के लिया के देला। ये माई काहे एंगाते खिसियाइल बड़े रे? काहे मुंह लटका के बैठल बड़े? अरे ते हमरा के माई कहतो मत होइए। जो अपना के दूसर माई खोज ले। एगो और के ऊपर हमरा के एक साल में चंपरास किन के लिया देले त ते अपना मेहरारू से लहरा देले कि हम चंपरास खियावे नी। अरे माई का भइल रे? काहे हमरा पे ते इतना गरजत रे? त का करी गर्जी ना? जो अपनी मेहरारू से पूछ ले, तोर मेहरारू कितना लड़तिया। सुनतारू हेने आइबू हेने। एगो हमार माई बूढ़ पुरनिया बिया त एगो लड़े खातिर इहे मिललस ये तारा के। काहे हमरा माई से इतना तू लड़त रहेलू हो? हम का खातिर वो माई से लड़े जाई? गोइनी पूछे खातिर कि ये मम्मी खाना का बनी, तो हमरा से उल्टा पैंची करत आनी कि ते हई खाने तो हऊ खाने, तोर गाल पुआ खान भइल बा त हे ना भइल बा त हो ना भइल बा। बताई हमरा में गलती बा कि रउआ माई में गलती बा? त का हो जाई कह देहलस त? माईए नु ह, सासे नु ह, बर्दाश्त ना कर सकेलू। काहे का बर्दाश्त करी? उहा के हमरा के किन के लिया के देनी का कि हम बर्दाश्त करी? तो ऊ ना किन के लिया आवेला तो उनकर बेटवा किन के तारा के देला नु, तबे नु खालू कि ये तार भाई किन के लिया के देलो। यही जा कहे नी कि तनी कुछ लियाई तो तनी वही में से माई के दे दी हो। हम काहे के देबे जाई? हम कौन बाहर जातनी? हम घरे में नु रहेनी। ऊ त 24 घंटा बाहरे रहतानी। पेंशन के पैसा आवते बा त पेंशनवा का पैसावा का होखेला? ओ पैसावा से किन के खाला ना कि दूसरा के यहाँ के गाल निहारे। इहे बतिया हमरा खराब लगला। का पेंशन चिल्ला तो पेंशनवा इतना ढेर मिलेला। अरे हम कबो ना रहनी तो वही पेंशनवा से माई हमर कबो राशन ओसन उठा देले तो ओकरे लगा पैसा बचता। इतना मोदी ढेर पैसा भेजत रहन कि पेंशन के पैसा बचा के धरतिया। यानी रउआ अपना माई के ढेर ताकतदारी करतानी, मेहरारू के कौनो ना। आई रउआ के हम खाना खियावतानी और रउआ माई के खाना खियावतानी। आज ना उपास रख देनी तो हमरो ना मीना ना, ठीक बा? अरे छोटकी काहे इतना बोलत रे? लागत कि देवर जी के एगो तेही खाना बना के दे ले, हम ना दे देब। ए जी रउआ चुपे रही। ढेर हमरा मरद के बिगाड़े वाला भइल बा, ढेर खाना खियावे वाला भइल बानी। हमरा से क्यों बेजाइया होइलो ना? ढक पाई लगा दम जानत न बानी। अरे ये भाभी काहे इतना बोलत तारू तू? हई देखा से इनकर बोलत ढक त लागवा का झोटवा कबाड़िए ना नियन लुटुकिया झाड़ के बैठल बाड़ू तो जानत न बाड़ू। आवस हमर घरे भातार ना उनकरा के भूखे सुता देनी, दुआरे पे सुता देनी, हर चीज खातिर तरसा देनी, तो हमरो ना मीना ना। अरे ये रानी खिसिया गइलू का हो? इतनी झगड़ा में तू मरद से खिसिया गइलू। भले हमार माई जे भी कहो, लेकिन तार गाल बड़ा सुंदर बावे, चिकन गोर। ए जी हमर गाल रो छुओ तो मत होखे। गुलाब नियन गाल राजा छूने ना दूंगी, गुलाब नियन गाल राजा छूने ना दूंगी, गुलाब नियन गाल राजा छूने ना दूंगी, घरवा के खाना राजा खाने ना दूंगी, घरवा के खाना राजा खाने ना दूंगी, ससुइया के पास राजा जाने ना दूंगी, होटलवा के पास राजा जाने ना दूंगी, गुलाब नियन गाल राजा
छिनरी के